जय जगन्नाथ सांग मैंने मुझे स्वागत करुच्ची मोर एक नुआ एक ब्लॉग को सकाळु सकाळु वर्षा तो जोर हो सकाळु आज ब्लॉग टी स्टार्ट करछि तो चलतु देखा गोटे भल जिनस मुझे देखा मत बहुत खुशी लगुच आपण मानक भी देखा आपण मानक भी बहुत खुशी लगे तो चलतु देखा देखु केते सारा पारा आमर वर्षा दिन हेने आसीजे पारा खाइबा को खरा दिन हेने बिल बाड़ी सब धान फान पड़ी था जहाँ सब सुखा हुए धान से सुखा हुए सब खाती तो वर्षा दिन कौटी किसी मिले खाया को देले आसती सबुदिन आमर ये दीटा पारा अच्छे से खाते पका हुए किंतु वर्षा दिन हेने अधिक पारा आसती खाइए एतिक सब पारा आम घर सब बड़ हो जाइछन्ति देखो केते सारा पारा आउरी कोठी रही जाइछन्ति ऊपर बोधे से देखा मिली ना से आसी ना आउरी बहुत अच्छे पारा सकाल सकाल पारा मान को खाइते देबू पारा मान जो घुमुर घुमुर खाइबे बहुत बढ़िया लगे मत तो बहुत बढ़िया लगे पारा मान घुमुर घुमुर खाइले आ जने खाई पारुनी ताकू खोई दउछि जेहेतु आज संडे अच्छी ता पाग को वर्षा पाग मुझे तरकारी कर देखौची आज वर्षा पाग को संडे को कि तरकारी सही आसी बसिक खाइला एठी चलो देखा खाइबा तापर आज दिन सारा कौन हो देखा वर्षा तो जमा घर बाहरी होनी बाहर को देखा कौन हो माँ क्षीर बसे दे गले धुआं हो पूरा धुआं एबे आसीगलु खाइया को साइर मोर बापा माँ खाई सारे एठी देखु आज जेहेतु संडे अच्छी पुईनाड़ी आड़ू करांडी माछ काली वर्षा होता धरा होता तो ताको सोरिष देकी झोल होती आठ देखु सारू सारू दीटा सीझे चला तरकारी करने मुझे दीटा मुझे जाए दलिकी भात सांगरे खाइबी तापर चला तरकारी करी आ सीझा सारू दीटा दली खाइले रसुण कंचा लंका पाग करी बढ़िया लगे सारू बहुत दिन ना दीटा थिला आज जेहेतु देखीदेनी मुझे दीटा जाऊँगी सीझे किना चकुड़ी किना खाइबी किसी दिन है खाई आसी बसला खाइया को खिया पिया सरीगला एबे टिके मु छात उपरକୁ आसीगने आम रोषे घर छात उपरू है वर्षा टिके छाड़ी जाइए आसीगले वर्षा तो 2 दिन है जहाँ हो अवस्था देखो आम साई केमिति लगे क्रोटेन गछ सब देखो रही आपण मानू इटा कुंडरे लगे माने कुंड कर लगे केते सुंदर फूल फुटी सी किंतु आनथिले से दी भाई पागला साईर दिजण आनथिले गछ गोटे हलदिया टिका हलदिया गोटे गोलापी केते सुंदर दिशुची मुझे लगे देछि सी देखु से दीटा कुंड एठी तले माटी पकईकि छात उपरे केमिति लगे देछि सब केमिति लगे तो बहुत लंबा हो गलानी तले माड़ुला बंका टंका होगी मुझे कुणी पुतिकिना देहरे बांधिदेली मुझे गोटे डिजाइन हो देखिए केते लंबा हो जाऊँगी कहीं बांधिदेली
ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେଖନ୍ତୁ, ମୋବାଇଲରେ ସବୁ ମାନେ ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛି ସାଇ, ଆଉ ଯେଉଁ ଛାତ ଉପରେ ଗଛ ଲଗେଇକି ପରିବା ତୋଳୁଛନ୍ତି। ତ ସିଏ କହିଲା, ମା ଆମେ ଚାଲ ଆମ ଛାତ ଉପରେ ଲଗେଇବା, ଗଛ ଲଗେଇବା, ପରିବା ତୋଳିବା। ଏଠି କାକୁଡ଼ି ମଞ୍ଜି ଲାଗିଛି। ଏଇଥିରେ ଗଛ କିଛି ଉଠି ନାହିଁ, ଏଇଟା ଗୋଟେ କି ଗଛ ଉଠିଛି, କି ମଞ୍ଜି ଲାଗିଛି, ଉଠିଲେ ଦେଖିବା। ଆଉ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ, ରଜ ପୂର୍ବରୁ ସେ ହଜି ଲଗେଇ ଦେଇଥିଲା ବୋଇତାଳୁ ମଞ୍ଜି, ଆ ଦେହରେ ପକେଇ ଦେଇଥିଲା। ବୋଇତାଳୁ ଗଛ ନଟେଇଲାଣି, ତାକୁ କିଛି ଗୋଟେ ଦବାକୁ ପଡ଼ିବ। ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଟା ସାଇ ଲଗେଇଛି ବୋଇତାଳୁ ଗଛ। ତା ଛାତ ଉପରେ ପରିବା ହେଲେ ସେ ତୁଳିକି ନେଇକି ଖାଇବ। ଆମ ଗଢ଼ିଆରେ ପୁରା ପାଣି, ପୁରା ଥୁଲୁମୁଲୁ। କେତେ ଜୋରରେ ତ ବର୍ଷା ଉଠେଇକି ରହିଛି। ତାର ଗୋଟେ ସପ୍ତାହ ହେଇଗଲାଣି ଖରା ଦିଶୁ ନାହିଁ। ଆହୁରି କେତେ ଦିନ କ'ଣ ହବ କେଜାଣି। ରଥଯାତ୍ରା ତ ଆମର ଫିକା ଫିକା ପଳେଇଲା, କୁଆଡ଼େ ଘରୁ ବାହାରି ପାଇଲୁନି କି ଟିକେ ରଥ ଦେଖିବାକୁ ଯାଇପାଇଲୁନି। ମୋତେ କିନ୍ତୁ ଏଇ କୁଣ୍ଡ ଦୁଇଟା ଏମିତି ଲଗେଇ ଦେଇଛି, ବଢ଼ିଆ ଦେଖାହେଉଛି। କେମିତି ଟିକେ ବୁଦ୍ଧି, ସେଦିନ ମାଟି ଆଣିକି ତଳୁ ଲଗେଇ ଦେଇକି କହୁଛି, ମା ଦେଖି ବୁଦ୍ଧି ଯାଇକି ଛାତ ଉପରେ ମୁଁ କ'ଣ କରିଛି। ଏ ମାଟି ରହିବ ନା, ଯେଉଁ ବର୍ଷା ହେଉଛି ଧୋଇକି ପଳେଇବ, ତଳେ ରଖିଦେଇଛି। କିଛି ଗୋଟେ ପାଖରେ ଦେଇଥିଲେ କି ଆଣି ରହିଥାନ୍ତା। ଖାଲଟା ଇଏ କରିଦେଇଛି, ସେ ରହିବ ନା, ସବୁ ଧୋଇକି ନେଇଯିବ। ବର୍ଷା ହେଉଛି ବୋଲି ସ୍କୁଲ ଛୁଟି ବୋଲି ଆମ ପାଗଳିକି ନିଦ ଆସୁନାହିଁ, ଖାଲି ବୁଲୁଛି। ଅନାନି ଟିକେ ପାଗଳି, କୁଆଡ଼େ ଯାଉଛୁ? ପାଗଳି କାଦର ଟିକେ ଘର ରହି ରହି ବୁର ହେଇଯାଇଥିଲା, ଟିକେ କାଦର ବାହାରିଲା ବୁଲିତେ। ଲୁଙ୍ଗୁରେ ଆମ କୁକୁଡ଼ା ବି ବାହାରିଛି ବୁଲତେ। ନା ସେ ବୁଲତେ ବାହାର ନାହିଁ, ସେ ନାଞ୍ଜ ହଲେଇକି ମନା କରିଦେଲା। ହାଇ ସିଆଡ଼େ ଯା, ସେଇ ସବୁ ଇଏ କରୁଛି, ଯା ସିଆଡ଼େ। ମଞ୍ଜିଆ ମା କ'ଣ ଡାନ୍ସ ସାରିଲଣି ନା? ଯା ବୁଲି ଆସିବୁ, ଯା, ମୁଁ ଭିଡ଼ିଓ କରିବିନି, ଯା ଯା ଟିକେ ବୁଲିଆ, ଯା ପାଗଳି, ଯା ଯା ଟିକେ ବୁଲିଆ ଲୋ ମା। ଏଇଲୋ ବାବା କି ନାଜ।